बम। तब निकल चुकल बानी सन हमनी के भाटा धाम दुग्धेश्वर महादेव के दर्शन करे, अपन विंध्यवासिनी माता के आशीर्वाद लेके पोखरिया जाए वाला बाटो छोड़ते हुए ठोड़ी वाला रास्ता सीधा चले के बाद थाना होके तो लोग से पूछे बाबा लगे जाए के बाद लोग ऐसे ही रास्ता बता दी और अपने पूछ जाए भाटा धाम महादेव के दर्शन करे। तो महादेव के दर्शन करे हमनी भी आ चुकल बानी सन, अपन काला शकल दिखा के हम महादेव के प्रसन्न तक करे सके शायद, काहे कि महादेव भी काला हम भी काला। तो प्रथम काम कौआ स्नान करके बाबा ला जल लेके हमनी चल देले बानी सन पैदल। मैडम के थोड़ा सा दिक्कत होत रहे, सीढ़ी भी थोड़ा चढ़ाई बाटे, लेकिन कोनो बात ना, मैडम भी अपन महादेव के लइका है, भक्त है। फाइनली मैडम पहुंच चुकल बाड़ी, हम भी पहुंच चुकल बानी। हर हर महादेव, भगवान सबके ऊपर कृपा बनाए रखस कहते हुए हमनी के बाबा के दर्शन कंप्लीट हो गल, सक्सेस हो गल, बहुत आनंद आ गल। और बाबा के दर्शन करे अइला पर माथे पर लिखवा लिया कि बाबा के लइका है कह के लिखवा चुकल बानी सन हमनी के बड़ी प्रसन्नता के साथ। फाइनली दर्शन करके थोड़ा सा फोटोग्राफ्स बाबा के मेमोरीज में बाबा के पावर लेते हुए चलाई ना देखो हमर गजब चलेनी बाबा के दर्शन हो जाला। था फाइनली अब उतर चुकल बानी सन बाबा के दर्शन करके, यही जन भोजन के हमनी के व्यवस्था हो चुकल बाटे। और फाइनली अब लइका सन के ला भी तो कुछ ले जाए के पड़ल कह के अमिताभ बच्चन वाला बंदूक भी खरीदा चुकल बा। रिटर्निंग के बेला गांव के एकदम स्वच्छ पानी के सेवन करते हुए बर्फ खा के हमनी वापस हर हर महादेव।